तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो हमन जाथन संगवारी हो घटारानी जतमई अपन कॉलेज फ्रेंड के साथ। अउ देखू मस्त मस्ती वस्ती करबो यार, घटारानी जतमई जाथन अभी, काबर 2 महीना बस बचे ओखर वजह से। तो बने रहू संगवारी हो ब्लॉग में। अभी गाड़ी आने वाला है, एक ठा गाड़ी धोखा दे दिस, तेखर सेती टाइम हो गया आज। तो बने रहू संगवारी हो ब्लॉग में। और ये भाई मन बहुत ज्यादा मस्ती में है आज, बहुत ज्यादा खुश में है। चलो संगवारी हो, पूरा सुआसी सुआसा मन बैठे, देखो एला। आई नोनी उल्टी करथे। नहीं, नहीं करती हूँ। उछरथे किथे रे? उछरथे। नहीं करती हूँ। दीक्षा दी मटमिट मटमिट करत आत हे, देखो भाई। चलो। गाना जोरदार है। हेलो गाइस। अरे हरीश। अल्लर अल्लर लगथे मोला। तो संगवारी हो, हमन पूरा बर्दी मन पहुंच गए। देखो, हमर पूरा बर्दी है कॉलेज के। सब जगह दिखा। जात हन अभी। अबे, डहर जाथे रे। तो चलो, चलथन संगवारी हो, नहाबो अभी, ओकर बाद अउ जतमई जाना है। पहुंच जाते धुर्रा है, नोनी मन पूरा कपड़ा पहिर के आ रहिस नवा नवा, सब धुर्रा धुर्रा खतम होत, इखर कपड़ा कोई मतलब नहीं होत हे। अब बहुत ज्यादा भीड़ है यार, तेखर सेती देखो ना, आज संडे, ओखर वजह से बहुत ज्यादा भीड़ है। तो संगवारी हो, हमर ना इहे ना मुर्रा धर के आना रहिस यार, बेचे बर हे, मालूम भारी बिकतिस यार, सही कहा था। मेला लगे पूरा। मजा लगे है, मेला लगे ही है बहुत ज्यादा। और कौन कौन आए हो जतमई घटरानी, कमेंट करके तुरंत बताहू। मात्र 50 रुपए में चश्मा मिला था। मात्र 50 रुपए में चश्मा, खाओ पियो कहाथे। और ए डहर हवे संगवारी हो मंदिर, शंकर भगवान हे दे। अउ जात हन यार, मस्ती करत हे दे, संगवारी मन सब हवे, दीदी मन ह। अउ हमन जाथन संगवारी हो नहाए बर अभी, अभी नहाना है यार, तब आके तब मजा है, है नहीं? अरे J for zebra बहुत पढ़े हो ABCD में। देख लो डहर झरना है। अरे भाई मन मस्ती करत हे। संगवारी हो, एमे के नजारा बहुत ज्यादा मस्त है, सुघर है, देख लो। काबर घटारानी हरे है, तेखर सेती। अउ एक बार अउ आ चुके हैं, मस्त नजारा है। अउ बहुत ज्यादा आदमी भी है, बहुत ज्यादा भीड़ है। तो संगवारी हो, बहुत ज्यादा भीड़ है आज, नहाए के मन तक नहीं लगत यार, बहुत ज्यादा भीड़ है। अरे यार, ये बहुत ज्यादा भीड़ है यार, साले नहाए के मन नहीं लगत है, मजा नहीं आइस, में बहुत ज्यादा है। अउ संडे के ओखर वजह से नहाथे यार, पूरा माई पिल्ला नहाथे यार। अरे हमर भाई मन नहाए भी रहे यार, अब हम जाबो भी जाएंगे, अभी नहाने जाएंगे हम लोग। ये भाई देख, हरीश भाई है। संगवारी हो, हमन भारी नहाथन ये फुल मस्ती के साथ। संगवारी हो, देख लो पूरा ब्लॉग मजा है यार भाई। संगवारी हो, हमन पूरा निकल गए पहिर ओढ़ के, नहा खोर के एकदम टनाटन मंदिर के दर्शन करे बर। चलथन अभी मंदिर के दर्शन करे बर, है नहीं? अउ ये जगह बिदा देते हुए हमन जात हन गा संगवारी हो, ये जगह देख लो। तो संगवारी हो, हमन ह अभी जाबो जतमई, अउ बोझ बाज के जाबो यार। अभी तो रोटी पिठा आने तो खाबो, ओखर बाद जाबो। मैं सोचा था कि गोदना गोदवान, ओटी स्टूडेंट लिखवान ग्रुप में। बालाजी के नाम रोशन करन। हाँ, हाँ। है नहीं? अभी मन चाय पीबो कहाथे, चाय पियन दे भैया मन ला। अउ डहर भाई संगवारी हो, मेला मंडई लगे हे। त मेला मंडई आप मन आ सकत हो, कोई दिक्कत नहीं है। घटारानी जतमई, घटारानी का सीन है ये। अउ अभी चलबो जतमई खाना उना खा के। तेल फूल पहन के अपन भाई रेडी, पूरा तेल उल लगा के, पाउडर बस बचे लगाना है, ओकर बाद लगाबो। अउ चलो चलथन अभी। पूरा हदी हदी चढ़त हन हमन ह, पूरा नतीजा के साथ। बेचारा मन थक गए, थक गए ही ये मन ह। तो संगवारी हो, हमन ह अभी घटारानी जात हन संगवारी, अभी खाना उना खाबो, रोटी उटी, ओखर बाद जतमई अउ ठीक है, चलो। आहा, देखा तो पूरा बोजत हे भाई मन। बोजत बर ही तो आए हन रे। जंगल में मंगल करत हे किसे। जंगल में पूरा मंगल करत हे मन। कौन बनाए रे सब्जी ला रे? अच्छा दिखत हे। टेस्ट बेकार नहीं। तो संगवारी हो, हमन ह अभी जाबो जतमई। तो खा पी के यार, यही ब्लॉग ला समाप्त करथन यही मेर ले। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मया दुलार बनाए रखो, ब्लॉग ला यही में समाप्त करथन, मिलथन अगले ब्लॉग में।